पर तोरा ना बुझाइल रे ड्राइवर तोरा ना बुझाइल गाड़ी के बाहर लेके चलाओ। प्रणाम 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 जाई बैठ तोरा नहीं बुझा गाड़ी के बाहर प्रणाम जाई ना बैठी सरकार जाई बैठी जाई बैठी अब के सरकार सबके ऊपर प्रणाम बा। जय राम जी के बाद सलाम अलैकुम बा। नाच बन गइल अपना अपना घरे जाई लोग। ई नरम रहला पहल का गरम रहला पतल की जनानी प्रणाम प्रणाम। अवन एगो समोसा बा खइबो। ए दुकान खुलल बा आ तार का दुकानिया बन बा। अपन दुकानिया बन कइले बड़ो। हमारा भाई के दुकान मुनकर मलकाई ने बरा चलावेले दिन खाई चलावेले। ए तोहार दुकान खुलल बा माने हमार दुकानिया खोलबे तू अपन बन कइले बड़ो। ए दुकान हो का हो बहुत समोसा खाए का मन करत बा ना जानतर का है होली में इतना पकौड़ी गरम चीज खाइल गेल भाई पेट घबरा गेल बा। हाजे ठंडा चीज रखल बड़ो एगो लमका बा पियबो। लमका बोलला का हो लमका बोलला जो दे बाबा हम होइगा नहीं तो 5-6 जना मिल के मारल इनको हम एजा रह जाई फिर बिना घर ना जाई। लिमका बोलला तो तार बाप तो आज स्कूल में भेजल बा कि ना पढ़ले नहीं की कहना क्लास ले मिलिट्री पास हई। मिलिट्री बोलला तो का बोलला जाई दादा अरे मैट्रिक बोलला। अच्छा वो मैट्रिक हो। हां मिलिट्री हो। अच्छा आवे के सरकार गीत रिकॉर्डिंग टेलो ड्रामा सब चलते रही। आज लोग अब हमरा के लीन लोगी आ हमरा के छोड़ के तोली में बीजे बाबू के लीन लोगी। आवे के सरकार बहुत बढ़िया एगो बारात करे हमनी के गोइरोनी हो जा माने ए साटे के पहले 2-4-10 दिन पहले बड़ा गर्मी होता होने का सरकार हमनी के गोरने जा भागलपुर बारात करे। ए बारे के बात नहीं कह 2023 के बात हई। 5वां महीना में गोरनी जा बारात करे भागलपुर। ओई में कमला भारती जी के नाच रहे। ओई में बनारस से पंडित जी के बुलाट रहे कि चल या बियाह करा दे। लगन ढेर समय के नहीं खे। पंडित जी चल गए कहीं और जगह आवे में लेट हो गई तले घर से बारात निकल गई। पंडित जी पर गनी फेर में कि दादा जाए के बाद भागलपुर बारात में बियाह करावे तो कहता नहीं कि बारात चल गई हम रह गनी यही जा। अब तो बुझाता कि तनख्वाह भेटाई ना। पंडित जी पर गनी फेर में कहनी के मल के तो का हो आ तो जल्दी पानी चलाव कल से नहाई। वहाँ कहनी कि जल्दी मैंने कल चलावे कि पानी से नहाई। वहाँ के मलकाइन लगनी कल चलावे पानी से लगनी वहाँ के नहाए। जब ठंड जब वहाँ के ठंडा गई तो कहनी के मलकाइन तो का हो आ तो जाए के बाद दूर जल्दी धोती कुर्ता गमछी जल्दी लेके आओ। वहाँ के मलकाइन ले कहनी धोती कुर्ता गमछी वहाँ के धोती पहन लेनी फट दे ऊपर से कुर्ता पहन लेनी झट दे गमछा दलनी कान्हा पर फट दे। ए सरकार रह तो का कही जल्दीबाजी में पंडित जी के अंदर पैंट तक छूट गई घर ही। जब वहां के चौपनी भागलपुर पुल पर जब नदी का हवा जब ठंडा मरल जब टुवतिन तो कहते गिरे अंदर पैंट तो है नहीं खे। और पंडित जी पर गनी पेड़ में के अंदर पैंट बाना काम कैसे चली कहनी कि चलो धोती पहले बनी पोस्टा मरला बनी रात भर काम यही पर चल जाई। तो पंडित जी चौपनी को आखिर द्वार पूजा होगा रे बरनेत के विधि चालू रहे। तो सब लोग जानला कि जब बरनेत के विधि होला तो आंगन में माई बहन बैठ के सबके गीत मंगल गावेला। सरकार इन्हें गीत मंगल चालू बा अब वही बड़ा पंडित जी चौपल बानी तो माई बहन कौन सब गीत गावता। आई आई भाई आई भाई आई भाई
सरकार वही बड़ा पंडित जी चौपल बनिया वही बड़ा गीत मंगल चालू बा का गीत चालू बा अरे टिकवाली आइला बसुर अरे डिबिया में मुन के अरे खोली के देखाबो ना तो अरे खोली के देखाबो ना तो अरे कर दे बचून के खोली के देखाबो ना तो कर दे बचून के खोली के देखाबो ना तो गीत मंगल चालू बा वही बड़ा पंडित जी चौपल बानी कहता नहीं कि दादा दुआर पूजा में रहबे ना करनी हो बरनेत के विधि चालुए बा अगर एहू में एक हाजिर जनाओ तो बिना तनख्वाह मिली ना ए बाबू हाजिरी ना जरा तो बिना तनख्वाह मिली ना मिली अब जहां होत रहे बरनेत के विधि जाके पंडित जी वही जा बैठ गई बिचवा में बैठ गई हां सरकार पंडित जी पतना के हमारा थकबक भरनी 5वां महीना के बात रहे तो एगो लड़का कहते रुको तनी पंडित जी का तनी पंखवा घुमा दी कम से कम पंडित जी के पतनवा तो सूख जाओ ये सरकार वो सबसे का कही जो लड़का पंखा घुमावलो गुरमारी करे तूफान पंखा रहे हवा रुका जो हवा ले तो प्रेशर बनवल आज जब हवा ठल्लत वाले पंडित जी के धोती उधी आ गई सरकार जब पंडित जी के धोती उधी तो पंडित जी के छीनी हथौड़ी बाहर फेंक दे लो ध्यान के बाना केकर ध्यान रहे जो मैंने गीत मंगल होत रहे वही में जानी लड़की का अचानक ध्यान गई ना होला कि अचानक कोनो सामान देख लो चिहा जाला अचानक ध्यान गल तो कहली कि दादा पंडित जी के छीनी हथौड़ी बाहर बा हाला करे वाला होइए नहीं खे दौड़ के जाके कहे वाला होइए नहीं खे इज्जतियो बचावल जरूरी बा तो लोग कहला कि होशियार के सौदा मने मने होला तो गीतिये में गा के कहतारी अरे बेदवा परत में बाबा अरे गोइली का भुलाई जी अरे भीतर के सामान ये बाबा चर्चा अरे भीतर के सामान ये बाबा अरे बहरी देखाई भीतर के सामान ये बाबा बहरी देखाई भीतर के सामान ये बाबा पंडित जी के देखो तनी के छीनी हथौड़ी तो बाहरा बा फोड़ देना में के धोती घींच के छीनी हथौड़ी ढाप दे कहनी कि ना ये लड़की हमारी इज्जत बचल देख रहे आशीर्वाद दिहल जरूरी बा सरकार अब देखिए आशीर्वाद कौन मिलता अरे जुगा जुगा जी बाछी अरे लहलू इज्जत मोर बचाई हो अरे करा सलम हरे बाछी अरे करा सलम हरे बाछी अरे तहरा बेटाई हो करा सलम हर बाछी करा सलम हर बाछी तहरा बेटाई हो करा सलम हर बाछी करा सलम हर बाछी करा से प्रणाम जल्दी बताओ जे कौन सी ओकरा सलम हर भेटाई आ का बुझल तू ते का कहले है ए बाबू एगो बात के कई गो अर्थ होला एगो बात के कई गो अर्थ होला बताओ आ जाना रंग का चश्मा लगावल जाई वही रंग के दुनिया लौकी बरात जवन साथ के गोई रहे हां ओई में के दुल्हा रहले बावना बीजे के तरह अच्छा अगुआ एने मने क के बियाह तय करा देले रहले
तो पंडित जी आशीर्वाद दिली कि जा बबली तारा के बावना दुल्हा ना मिली है। हाँ इनका से लमहर इनका से सुंदर तरह का दुल्हा मिली है। ए अलाउद्दीन भाई, अरे लड़का तो वाल्मीकि जी का लड़का हो गई बटे। सरकार बात कोनो गलती ना होला ओकर जब निचोड़ निकल जाए तो सही निकली। रोआ सबसे क्या कही हेलो हेलो चिन्हवा दिया लोग पढ़ले नहीं खी। चलिए भैया 11 रुपए के नाम डीजे मनोज डीजे सिलेट मिलने का पता घोरट मंदिर से 10 कदम पूर्व सटा करते हैं डीजे का। बड़ा बढ़िया डीजे बना है। बड़ी बढ़िया डीजे बजा बाजला कहले के हुक देबे। सरकार रो सबसे क्या कही जब बियाह हो गई ओ भाई के मिल गई ओ जा नवारा सा नवारता मिलल 2 बीघा खेत आ 10 कट्ठा आम के बगीचा रहत रोज गले तो हो गले ओ जा पुरानिया। जब पुरानिया हो गईले तो कहले को वजह से का जाई वो जा जब यही जा हफ्ता जमीन बा यह दिन रहे आम पूरा फर रहे तो का कहले कि आम के बगीचा में जाके एगो मचान गाड़ देले आ गाड़ के लोले आम के रखवारी करे कहले कि मान लो कि आम रखा देब तो जब फर जाई पाक जाई तो कुछ रुपया के तो हो जाई। गांव में राय करे तो लड़का के चले के फूफा से खैनी मांगल जा मुंह में तो दांत रहे ना दांत तो टूट गई रहे। 2 गो लड़का के राय के फूफा तनी खैनी देब उठता कह दे बुढ़ी मारो के तू नहीं खैनी झल बुढ़ मारो के 600 रुपया किलो खैनी हो गई बा बुढ़ मारो के खैनी दोनों लड़का से भाग आ कहल के इनकर उपाय कल जाई तो उनकर नियम रहे कि डेली जा जब बगीचा में तो 1 लोटा पानी लेके जास आ 4 बजे भोर में उठ के चल जास पुरू आ जाके अपन सर सफैया होके चली आओ। प्रत्येक दिन 4 बजे भोर में लइकबा उठ के का करत कि पोकिया लाल का रंग लिया के लुटवा में घूर डालो आ घोर के भाग अइलो सो। ई 4 बजे भोर में उठले एने कर प्रेशर बनौले रहे खइले रहले बढ़िया दाब के एकदम पकौड़ी पकौड़ा गैस बांध देले रहे एने कर घर घर तड़ पड़ कइले रहे दौड़ल गले बस एगो बड़का मुझ के झुरोई भेटाई वही जा बैठ के मार तारे तर पड़ भम ओकरा बात ना आराम त सफैया भइले सफैया हो के पानी उनी छू लेले जब 10 कदम आगे बढ़ले त देखत रे के हाथवा त लाल हो गई पाछे में घूम कर तक रे पोस्ट वो लाल हो गई बा। अब उनका शक सामा गल कि मुजी के झुरोई में से निकल के सांप काट लेले बा। सरकार लगले हाला करे के भाइयों हमरा के बचाओ लो हमरा के सांप काट लेलो भाइयों हमरा के बचाओ लो सांप काट लेलो। ए भैया पूरा गांव के लोग के बिटोर देले का ही तो कहत रोत त का कहीं भैया सांप काट देले बा त केई में तो कौनिया कथु कटले बा भयकुम में लोग पूछे यही तो सांप केने कटले बा केई में तो वही में अब कौनिया कथ के भयकुम में कटले बा। जे निमन रहे जे शिक्षित परिवार रहे कहल के बाबू 2 गो लड़का जल्दी उठाओ तो मोटरसाइकिल जल्दी इनका घरे जा स ऐसे कहीं कर बुढ़िया वही जा बाड़ी आ जल्दी को के बोला के लेके आवस आना तक कोनो खतनागा हो जाई त जिंदगी में हमनी के कलंक लागले रह जाई। 2 गो लड़का उठलो त मोटरसाइकिल लेके एकदम होत सवेरे दौड़ल गइलो स बुढ़िया झांगा लेके दुआर बहारत रहली कहली कि बाबू बड़ा सवेरे रहलो का बात ए फुआ जल्दी चलो फूफा के जिए के ठीक नहीं कहता का बाबू आ सांप काट देले बा। ओ बुढ़िया झांगा फेंक के रोत गावत मोटरसाइकिल बैठली आ गइली जा देखत रही पूरा गांव के लोग घेर ले बा गली रोत गावत कहले कि बड़ो का हो अते बुढ़िया तोरे त का कोई हमर जिए के ठीक नहीं सांप काट देले ए बुढ़िया सांप काट देले बा तो बुढ़िया के में तो वही में कौन का बताओ खुलियाम के ही में कटले बा कलत बुढ़िया के हेजा न ला जाता रहो घर में
चलो घर में बुढ़ऊ चलो घर में चलो बुढ़िया ले गई रूम में कहते थे निहुरब जब बुढ़ऊ पोस्टा खोल के जब निहुर तार आ जब पेट दबाता था हवा खुलता बहुत ही बुढ़िया की ये दादा नोतिया काट के वही में फोफिया आता दादा हो हमारा बुढ़वा के काट के नोतिया वही में फोफिया आता रोक रोक तो रुपये करते तो पहले के लोग 2 हाथ के घोस पीटना लगी राखी माने खोप कर लगा भूसा निकाले खातिर वह 2 हाथ के शीशो के घोस पीटना भेटा गई बुढ़िया कलर की नाती काट के वही मोनिया फोफिया तार आज तरह के यही में मुंह आए दौड़ पारा ना रूम में चलो आदोदी पोस्टा खोल के न्यूरॉन के काज ओई में पूछे संजना बुढ़ाऊ के क्या करते के पोस्टा खोलवा के बुढ़िया निहुरवा दे जब बुढ़ाऊ निहुरल है अरे उधर तो थोड़े बात होता है जब बुढ़ाऊ निहुरल है बस डांटा वही में डाल देती है आ डाल के नहीं में गया कूचे में ही माया लागल बुढ़िया वही में डांटा था सांप के मुड़ी कूचे सांप वही में रहे कि भला मुंह हाँ सांप के मुड़ी कुछते बुढ़िया बुढ़ऊ के वजह दांत चियरवा दहलो जब बुढ़ऊ के जब बोली चाली बन बोलते कहते के बुढ़ऊ बुढ़ऊ ए बुढ़ऊ तो बुढ़ऊ रोले के बोलो चलो ना हो मुआ दानी चलो आगो जाके मुआ कहती ए बुढ़ऊ चली आई फिर सेवा रही फिर हतल जी हटावल जाई एक बाद हमारा आलाउंदर साहब के बर्ताव चलिए दोस्तों आपके सामने ड्रामा का बारी हो गया है।